कर बियाह न त करब हम केस हो। धमकी और न तका अरे सुनी ल ध्यान से बात बा विशेष हो। कर बियाह न त करब हम केस हो। भइल न दानी जवानी में तू हो बबुआ पेट में पलते बा। पहले इल्जाम लगाओ फिर गाना गाओ। आजकल तो डोलते चलते बाबूजी यार भतार बदलते बा। आजकल